तो गुजरले नजरी से तब से गुजरिया धड़कला जोरे से ओए कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया तो ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया उहो दिल लागल बदले हर चाहतनी हम परदेश में कमाए सुनय प्यारिया जाए के न पड़े बाजार से लिया हर तर तर करिया तब न काका कदी रोपनिया जा बोला घंटा चाहिए। एक सेकंड पीछे आई सब लोग देखा था कि खाली एक ही लोग में बिजी बानी तो सब लोग में बिजी रही उताका तरीके कहीं दूर में तो बोलो काका हम कदी रोपनिया जा कहे के बा कि 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंटा ए राजा 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंटा तू 1 कट्ठा खाली 10 गो मुखड़ा गावल और भी फरमाइश का कुछ कैसे कि सैया जलिया दे तारे अब कोहर गुलाबी हां गुलाबी गुलाबी तो गुलाबी गुलाबी बड़ा परेशानी जानता नहीं घर के बड़ा पट्टीदारी पूरा दुनिया से लड़ल हो जाला घर में जब झगड़ा लगेला तो कहो तनी कैसे कि सैया जलिया दे तारे सैया जलिया दे तारे कोहर गुलाबी हां गुलाबी गुलाबी हां गुलाबी गुलाबी जवाना में कपे घास रोही हां गुलाबी गुलाबी जवान सारी से घास भाभी एगो लइकवा एगो लइकिया के देखलस तो कहता करेजा है जब तू नजरी के सामने से गुजरा तारू तो बुझाता ही करेजवे फाटी गई लइकवा कहला बड़ी प्यार दुलार स्नेह मिलल बा लोग के गाना के अरे गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़कला जोरे से तो एक ही गो दिल बावे सीना के भीतरिया
ओहो दिल लागल बा तोरे से कहे के बा भैया तो गुजरले नजरी से नबत गुजरिया धड़केला जोरे से भैया राजन भैया कुछ मिसिंग होता है एगो चीज चाहे ओकर आवाज कम हो गई लोखे चाहे कुछ होखे एगो मिसिंग होता पॉइंट तो गुजरले नजरी से नबत गुजरिया धड़केला जोरे से कहीं को दिल बाबे सिर के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से ये कहीं को दिल बाबे सिर के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से जितना भी यूट्यूबर भैया लोग बा सबके प्रणाम बा रउआ सब पॉजिटिव न्यूज़ चलाए हाथ जोड़ के निहोरा बा छाप दे बोलो का तमरीग नैनी जस नैना मिलल बाटे ओठवा पर मुस्कान खिलल बाटे एगो हमरा होई नहीं के बुझात कि सब लोग तो देसी लगता है विदेश से आइल बड़ी का ई रसियन है हैं ई रसियन है एनेगु का नामो हतार हो अपने देश में तो इतना गोरी लोग ना होला भाई दीक्षा खेते में लोग जरे लगा दे दो ना हमरा के दीक्षा क्या नाम है आपका दीक्षा तनी बोल दो थोड़ा सा लोग की शांति मिल जाए का नाम है दीक्षा हर कत तनी रखल तलिया में कि हर कत तनी रखल तलिया में रसियन नचे आइल पिया बलिया में मैं एक निवेदन करूंगा ये इवेंट की बहुत अच्छी कलाकार हैं और अभी जब दुल्हा दुल्हन की एंट्री हो रही थी ना तो एक सैमसंग का फोन है मैं निवेदन कर रहा हूं कि अगर किसी भी भाई के पास वीवो का फोन है तो प्लीज आई रिक्वेस्ट यू आप सबसे निवेदन है कि अगर वो फोन आपको मिले तो मैं निवेदन कर रहा हूं कि जरा मंच पे आप लोग पहुंचा दे बहुत परेशान है हाँ जो लेके आएगा उसको इनाम दिया जाएगा विजय चौहान जी की तरफ से बिल्कुल इनाम दिया लेके आ जाइए प्लीज आज मृग नैनी जसन ना मिलल बाटे लेंस लगैले बड़ू का आँखिया में तो उठवा पर मुस्कान खिलल बाटे राजन भैया आज मृग नैनी जसन ना मिलल बाटे उठवा पर मुस्कान खिलल बाटे तो पूरे पूरे मधु के गगरिया